संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 3 बज के 34 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं तैयार वैयार होके मस्त बाकायदा बैठे हूँ, है ना, काबर कि बार बार लाइट गोल होत रहिस ना, त नींद भी नहीं परत रहिस, अउ मच्छर बहुत काटत रहिस हवय, है ना, तेखर कारण त मैं उठ गए हवं। त मैं सोचा अब से तो तैयार हो जाता हूँ, तो तैयार हो गए हवं। अउ तुहर कटप्पा मामा ल दिखात हूँ रिटर्न, फिर से दोबारा कटप्पा मामा आ गए हवय, त मैं दिखात हूँ ये। त जय जोहार संगवारी हो। भाई के ओती दिखाया। कटप्पा मामा रिटर्न। दिखा ना, हैं? जे समय का कटप्पा मामा नाम था, हाँ। जे समय हाँ, इसने गेटअप म रहे, मैं संगवारी हो। कटप्पा नाम पड़े रही। चिंटू वही समय का है ना, कटप्पा मामा के? नहीं, वो समय बेचारा गोठियाई नहीं जानत रही, तो धीरे धीरे। तभे एकर नाम पड़े जैसे कटप्पा, तो कटप्पा रिटर्न हो गए। हाँ, तो चला फिर कपड़ा पीछे में रखा है सब, वो मतलब मैं घरिया लेता हूँ, ओकर बाद संगवारी हो, मैं घरिया डरेंव सब कपड़ा मन ला, अउ चद्दर मन, अउ ये साया मन, अउ ये साड़ी तीन ठो, अउ एती बर हे कपड़ा मन हे चिंटू के, अउ साया, अउ ब्लाउज, अउ एती बर हे तुम्हर मामा अउ पापा के। तो सब कपड़ा घरिया डरे, अब जाथन ओमेर बैठबो, है ना, फिर मिलबो थोड़ा देर में। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज के 14 मिनट हो गए, है ना। अउ अगरबत्ती जलाथे, मच्छर अगरबत्ती दीदी है। अउ मैं एती बर खाना चढ़ा डाले हवं, हाँ, बड़ी, आलू अउ झुनगा के सब्जी बनात हवं अउ चावल, बस। काबर कि पापा आजकल ना दोपहर म रोटी लेके जाथे टिफिन ना, एखर लिए रात को रोटी नहीं खाए करा अउ सुबह भी रोटी नहीं खाए करा, बस दोपहर म खाथे। तो सुबह शाम चावल खाथे, तेखर ले सब झन बर चावल ही बनाथव मैं। तेज ते दे संगवारी हो, इंखर मन के साड़ी घरियाई चलत हे। इमन ला रात कन टाइम मिले हे, काबर कि ओतका टाइम बारिश होत रहिस हे, त रख दे रहिस हे कुढ़ो के। अउ अभी मन ह जमात हे मस्त, खाना पीना सब के हो गे हे। वो वाले जो धुले रहिस कपड़ा है ना, सूख गे से, ओला घरिया डले रहे। बाकी जो एक टेबल है ना, ते मेला कतको घरियाबे, कतको घरियाबे, लेकिन कपड़ा मन सब ला लाबे ना, हाँ, ये मेरा पूरा कपड़ा के जमावड़ा रहिस हवय। महू ह अपन कपड़ा ल खोजत रहे, नहीं पाए हंव। तब मिल जाइए दे हवय। तब होल नहीं मिला एला। तब होल नहीं मिला, नहीं, तुमन ह एकदम अम्मा कुछ चीज नहीं मिला। गिरमेदा के रखे रहिस हे। ठीक है, वो एको करी नहीं। खोजे ना तो बिल्कुल नहीं मिला ही मिला। खोजबो नहीं करे। खोजथन भई अपन कोती ल, तुमन एके म ऊपर ऊपर तो साड़ी में समेटा जे रहिथे त कहाँ ले मिलही सब? ये तो साड़ी में लो। ब्लू तो है, ब्लू है। इधर सब के कपड़ा अलग अलग रख दे हैं, एके मत रख। ये उसने हो जाथे जी। संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 13 मिनट हो गए हेवय। अउ पापा जाही आज जल्दी स्कूल, काबर के आज शनिवार है त, है ना, त आज जल्दी से खाना उना तो अभी नहीं बनय, फिलहाल नाश्ता बनही। त अगर मैं हा रोटी बनाहूँ त ओकर साथ सब्जी बनाए ला भी पड़ही, काबर के रोटी तो इसने खाए नहीं, है ना। त मैं बनाता हूँ पोहा फिर से। अभी वो भैया लाए गे, काहे के एक पैकेट रहिस त पैकेट ला आधा कल बना रहे हूँ, अउ थोड़ा सा बचिस तेला आज, अउ साथ में मैं भिंडी काट के रखी हूँ, भिंडी के भुजिया अउ दाल बनही, है ना। अउ पोहा मा प्याज, मिर्ची, धनिया पत्ती, अउ भैया लेके आथे पोहा, ओकर बाद फिर धोहूँ, फिर बनाहूँ। अउ पापा नहा डलिस, पूजा करत हेवय, फिर ओकर बाद फिर ओला स्कूल भी जाना है, तो जल्दी जल्दी बनाए ला पड़ही, है ना। तो चला मिलथन थोड़ा देर के बाद। चलो स्टार्ट। गुड मॉर्निंग फ्रेंड्स, बोलो, बोल दो बेटा। आप नाश्ता कर लिए हो ना, पानी बिस्किट खा लिए हो ना? हैं? बोल दो ना गुड मॉर्निंग। बोल दे, बोल दे। पहले तो भैया गिस हे दुकान, त रोत रहिस जाहूँ कहिके, ओकर बाद फिर पापा करे रहिस हे, ओकर बाद पापा नहाए गिस हे, त तुम्हर मामा करा जाके सोए रहिस हे। अउ पंखा ल बंद कर दिए, उठी जल्दी कहिके, त बहुत गर्मी लग रहा है मामी, चालू करो ना, अइसे कहत भैया शायद आगे गाड़ी के आवाज़ आथे। तो चलो फिर थोड़ा देर के बाद मिलथन आप। संगवारी, अभी 9 बज गए हवय, नाश्ता पानी करे के बाद मैं हा बैठे रहेन बहुत टाइम ले, ओकर बाद फिर खाना चढ़ा दी हवय। एती भिंडी भुजिया, ओती दाल, अउ दोनों बन जाही, ओकर बाद फिर चढ़ाहूँ मैं हा चावल, है ना। तो अभी फिलहाल तो टाइम लगही हमन ला बने मा, काहे कि अभी अभी चढ़ाए हो तेखर ले, है ना। तो ओला भुंजान देथंव भिंडी ल अच्छे से, ओकर बाद फिर चावल बनाहूँ। और चिट्टू भी आ गया, छुप गया। मत निकालो उसको, चोट लग जाएगा। पीढ़ा ल निकालत हव मत चिंटू, गिर जाएगा, देखा था। धरे धरे जा, छूटही तो सीधा पैर में लगही हो ना। तो चला मिलथन थोड़ा देर के बाद आप मन से। संगवारी हो, अभी 12 बज गए हवय अउ मैं नहा धो डले हूँ, खाना भी जस्ट अभी खाए हूँ अउ खाना उना खा के बर्तन वर्तन साफ कर डले हवन, है ना। थोड़ा बहुत आराम कर लेबो या फिर रील्स वगैरह बनाए बर देखबो। तो अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हवा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, अपन मया दुलार अइसने बनाए रखे संगवारी हो। आजकल आप मन के मया दुलार थोड़ा कम हो गए हवय, है ना। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ हाँ, आप मन के कटप्पा मामा देखे है ना, ओला फिर से दोबारा कटप्पा मामा बन गए हे ओहा, है ना। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।